का फसला जो बुझात नहीं के। दही चूड़ा के दिन बा जाता नहीं पहुंचावे और का। ठीक बा वो जो काहो दांत चियारो भाई, दांत काहे चियारो तारो? बोला ना काठी जोक दिया वो। ए दांत चियार नाम बात दतवा न चियारी त गणवा चियारी का। आ सकरात के दिन बात एमे दही चूड़ा चीनी तिलवा तिलकुट हे सन लगतई। हाँ ऐसे तो पूछ लेनी है कि नया साल में खसी मुर्गा मछली बनेला और तेल प्याज मसाला लगेला, लेकिन तू 100 ग्राम प्याजवे ले गेल रहा, ओमे खाली खसी के अरबे भुजा ले। ओह अच्छा से ना ऐसे कह देनी। ना एमनी ऐसन बात नहीं के। सब में से 5-5 किलो ढिठे जोखू चूड़ा चीनी तिलवा तिलकुट भुर्रा आज तार हिसाब कर दे पुर्रा। हाय ललिस आ सारा सामान जोख। अच्छा तो ई बात बा। 5 किलो चिवड़ा ना ललथिन मेहमान, चूड़ा ललथिन। हाँ चूड़ा ना जोखथिन काहे के चूड़ा मेहमान लेके अलथिन है। अच्छा कोई बात ना। तो 3 किलो चीनी ना ललथिन मेहमान, चीनी लेके अलथिन। हाँ चीनियो ना जोखिया काहे के चीनियो मेहमान लेके अलथिन है। अच्छा कोई बात नहीं के। तो 2 पैकेट लाई ना ललथिन मेहमान, लाई ललथिन। हाँ लाई मोरा है दा काहे के मेहमान लेके अलथिन है। अच्छा कोई बात नहीं के। तो 2 पैकेट तिलकुट तिलकुटवा ना ललथिन मेहमान, तिलकुट लेके अलथिन। हाँ आ तिलकुटवा छोड़िए दा काहे के तिलकुटवा मेहमान लेके अलथिन है। अच्छा कोई बात नहीं। तो 5 किलो दही दहियो ना ललथिन मेहमान, दही लेके अलथिन। हाँ आ दहियो हाँ बुझ गई नी, दहियो में मान लेके अलथिन। हाँ तो अब कथी बा? 2 किलो भुर्रा अब भुर्रा के साथ अलथिन। हाँ अच्छा तो लावा सब चीज तो मेहमान लेवे कलथिन, लेकिन इतना देर परेशान करनी है तो 100 ग्राम भुर्रा जोखता आ डबल पन्नी कर दिया कहीं रास्ता में फाट ना जा। का 100 ग्राम भुर्रा और डबल पन्नी। इतना देर गार मारला ठीक है, लेकिन हमारा सामान नहीं के बेचे के बाद। का तू 100 ग्राम भुर्रा